सभे मगहिया भाई बहिन के हुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनती देश दुनिया के खबर। ई बेर पंचायत चुनाव लेल कुल 129 गो चुनाव चिन्ह आवंटित करल गेल। सबला बेसी 36 गो चुनाव चिन्ह मुखिया लेल आवंटित करल गेल। ताजमहल परिसर में बम होवे के सूचना एकदम से झूठ निकलल। पुलिस के खबर देवे वाला के हिरासत में ले लेवल गया। भारत में कोरोना के नया केस बढ़े से भारत 17वां से 5वां नंबर पर पहुंच गया। 23 राज्य में एको गो एने मौत न हो लगे। जौन पेट्रोल पर जीएसटी लगावल जाए तब पेट्रोल के दाम घट के 75 रुपये प्रति लीटर हो जाए। किसान आंदोलन के 100 दिन पूरा हो गए, बाकी अभी आंदोलन खत्म होवे के कोई आसार न देख रहा है। बंगाल के एगो तृणमूल नेता सुशांत पाल पिंगल भाजपा में शामिल हो गए। कितने न वो मंच पर कान पकड़ के उठकी बैठकी ई बात लेल कैलन कि उ तृणमूल कांग्रेस में अबले हलन। देश देशांतर मगहिया दलान 28वां ऑनलाइन कार्यक्रम आयोजित करल, जेकरा में नई शिक्षा नीति के आलोक में मगही के भविष्य पर विचार कैल गेल। हिसुआ थाना के बस्ती बिघा बाजार स्थित दक्षिण बिहार ग्रामीण बैंक से 14.45 लाख रुपया 6 गो अपराधी लूट के फरार हो गए। पटना कालिदास रंगालय में आज से 9 मार्च तक चलत 9वां राष्ट्रीय प्रयास नाट्य मेला। झारखंड के पश्चिम सिंहभूम में पोड़ाहाट के जंगल में बारूदी सुरंग विस्फोट में 3 गो जवान शहीद हो गए। उत्तर प्रदेश विधानसभा के गेट पर एगो दरोगा अपने गोली मार के आत्महत्या कर ले। चीनी उपग्रह तियानवेन 1 क्रोशियान मंगल ग्रह से भेजल है कुछ तस्वीर। न्यूजीलैंड में 7.3 तीव्रता वाला भूकंप आए, सुनामी के देल गेल है चेतावनी। अमेरिकी संसद परिसर में फिर से उपद्रव करे के हो रहा है साजिश, अलर्ट जारी कर गए। एलन मस्क के स्पेस एक्स के सरला बढ़ और नया रॉकेट सफल लैंडिंग के बाद धमाका के साथ उड़ गए, बाकी मस्क निराश न होता। अमेरिकी संसद में H-1B visa संबंधी विधेयक पेश कर दिया गया। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया के सजाए माफी पर सरकार कर सके है विचार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में कल मनावल गए फणीश्वर नाथ रेणु के जन्मशती समारोह, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलका। परैया मोहर नदी में बालू माफिया कैलन पुलिस पर पथराव और फायरिंग। बजीरगंज बाजार के एगो सोना दुकान से दुकानदार के आंख में मिठाई के बुकनी झोंक के एगो गहना चोरी करे वाली महिला चोरनी के आखिरकार दुकान पकड़ ली। जेठियन नवोदय स्कूल भीड़ बना मोहड़ा के नया थाना, गया के डीएम अभिषेक सिंह कैलन निरीक्षण। और अब कुछ खेल के समाचार। 9वां बिहार सीनियर पुरुष हैंडबॉल चैंपियनशिप में बेगूसराय के हरा के पटना बनल स्टेट चैंपियन। की प्रतियोगिता गया कॉलेज गया के परिसर में आयोजित करल गया। भारत के फिरकी में फिर से फंस गलन इंग्लैंड के बल्लेबाज। चौथा टेस्ट में इंग्लैंड पहलका पारी में कुल 205 रन बनेला। इंग्लैंड के 6 गो बल्लेबाज को 10 अंक भी पार न कर पौलन। T20 में वेस्ट इंडीज श्रीलंका के हरा दिला। अकिला पहले अपन ओवर में हैट्रिक लेलन, बाकी दोसर के ओवर में कोरोन पोलार्ड जड़लन एक ओवर में 6 गो छक्का, वो युवराज सिंह के बराबरी कर लेला। स्विस ओपन बैडमिंटन के क्वार्टर फाइनल में पहुंचल श्रीकांत सिंधु और जयराम। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में उतार चढ़ाव आ रहा है। दिन में गर्मी, रात के ठंडा, एकरा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम।